ये तो खड़ा होके बनात हे, बहुत अभ्यास करत हे फिटनेस बर अपन। लंबू भाई साहब। ये भाई साहब चालू हो गए। ये लगभग भाई साहब, ये संगवारी हो, जय जोहार। तो हमन सुबह सुबह आहन अभी टहले बर, और टहले बर आहन तो भाई साहब मन करत हवे सीजी पुलिस के तैयारी हे। तो आप मन ला एक चीज बता देत हूँ, और गांव में रहिथन हमन, तो गांव हवन तो देसी जुगाड़ के साथ एमन तैयारी करे हवे। अब अगर देसी जुगाड़ ला आप मन ला बताहूँ, किस तरह से एमन अपन देसी जुगाड़ करे हवे, देख सकत हो पीछे लगा है गद्दा और लंबी कूद, गोला फेंक। और सीजी पुलिस में बहुत ज्यादा एला मंगथे, अभ्यास करे थे एमन ह, 15 दिन हो गए बोलत हे ट्रेनिंग में। तो आप मन ला देखाथों एमन कैसे देसी जुगाड़ करे हवे तेला। ये गद्दा के जुगाड़ करे हवे, लंबी कूद कूदना है, देख सकत हो ये तरफ से जो कर हवे ना, पाइप ले बनाए हवे, देखो नंबर वाइज बनाए हवे, 7, 10, 12, 14, 16, 18, 20, ये तरह से इकर मन के लंबी कूद में से पाइप लगाथे, माने पाइप नीचे गिरे हवे एदे। बजरंग बली भी दिखा। और इकर मन के उद्घाटन कल परसों हो है, तो देखो बजरंग बली मूर्ति रखा हवे, नरियर बांधे हवे। और देसी जुगाड़ आप मन जानत हो गांव के, अबे तरह से रेती रखे हवे कि गद्दा में जैसे दूर से आथे नहीं मन हा, तो कूदे बर रेती ला है जुगाड़ से। तो संगवारी हो, आप देख सकते हो यही हरे मैदान, भैया मन अभ्यास करथे ते हा। साहब बतात हे कि अभ्यास बर बहुत जरूरी थे नंबर मन हा। ते देखो भाई साहब, हमर नवीन भाई साहब बतात हे। भाई, वहाँ पुलिस भर्ती में जो फिजिकल होथे, वहाँ से हमला 18 फीट के मतलब फुल मार्क्स मिलथे, 20 में 20। तो हमन अभी तो ज्यादा दिन नहीं होय, 15-20 दिन होय तैयारी करत। तो ये नंबर बांटे हैं, आप देख सकते हो, यहाँ से कूदबो यहाँ तक तो 7 नंबर है, लगभग लगभग ये हा 12 फीट होही। वहाँ से वो अपन मार्किंग है, वहाँ से ओकर बाद 11 नंबर के है, तीसरा मार्किंग 14 नंबर के है और चौथा मार्किंग 17 नंबर के है। तो 17 तो अभी प्रयास जारी है भैया, लेकिन 20 बर बहुत मेहनत लगत है। तो देखथन होही त नहीं होही, हो जाना चाहिए केथन के बर, लेकिन 14 तो फुल प्रयास है, हो ही जाथे एकाएक। अब कूद के देखाबो सबो झन, चार बंदा हवन। आ तो भाई मन हा चना वना लुवे ल गे हे, नहीं आए हे। सोमवार के आथे आ सब झन, तब सोमवार के अउ बनाबो अच्छा वाले, तब अभी फिर हाले ला देखात हन, चलाओ। तो यहाँ पास बना ले हे लंबी कूद के साधन देसी जुगाड़ में। तो देख सकते हो यहाँ तक के हमर मन के जो हवे ना डब्बा रखा है, तो वहां तक जो कूदत है भाई साहब मन है, वहां तक के हवे 30 मीटर, और 30 मीटर से दौड़ के जाना है आप मन ला। दौड़ के जाए के बाद में आप मन ला के जो बाटल दिखत है आप मन ला छोटे से यहाँ सामने में, तो आप ला बता देत हूँ, ये बाटल है और ये बाटल जो भाई साहब जो हल्का से चूना लगे हवे, ये जो हवे, तो देख सकते हो लंबी कूद में भी आप ला जिला पुलिस में जब भी आप मन ट्रेनिंग में जाहू तो आप मन ला तीन चांस मिलही। तो भाई मन अभी अभ्यास करत है, तो आप लोग बता सकते हो, देखो वो 30 मीटर के दूरी में खड़े हवे ओमन हा, और 30 मीटर के दूरी में खड़े होके ये तरफ लगा है देसी जुगाड़ में रेती। ये रेती रखा है 10 से 12 फीट में, और ये गद्दा भी बनाए हवे। गद्दा जो है एकर मन के देसी जुगाड़ हरे कि पेरा ला डाल के गद्दा बनाए है, जो लंबी कूद कूदे बर बनाए गए हैं। तो देख सकते हो हमर आत है डेविड भाई बहुत दूर से, मतलब 30 मीटर के दूरी में कूदत है ये। अभ्यास अभी चलत ही, उनके 15 दिन के ट्रेनिंग हवे अभी वर्तमान स्थिति में। भाई के बहुत ज्यादा रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, नहीं। लगभग 17 फीट के करीब करीब कूदे है अभी ये बार। ये भाई साहब आत है, ये लगभग 11 फीट। ये हमर लंबू भाई साहब आत है, देखो एकर जो रनिंग जो है ना बहुत तगड़ा है। समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? देखिए भाई साहब हमारे यहाँ बहुत ज्यादा कुश्ती करत है। ट्रेनिंग के स्थान हवे गांव में देसी जुगाड़ में। मैदान नहीं है गांव में तो भर्री खेत ला बना दे है अपन जुगाड़। और उद्घाटन भी करे है, देख सकते हो यहाँ पास लगे हो अगर फोटो वोटो है, ये कल परसों के उद्घाटन ही हुए है। ताकि फसल कट गए है, ओकर बाद ही बनाए है देसी जुगाड़ ला। ये भाई साहब मन करत है, आप ला दिखात हूँ गोला फेंक कैसे फेंकत है भैया मन ह। संगवारी हो देख सकत हो, ये तरफ से नहीं मन ह एक बना है पहचान। जो ये लकीर से वो तरफ आगे पैर मत जा बोल के। अब ये हवे गोला, और गोला से भाई साहब मन कूदने वाला है। देखो आप बातचीत करे म पता चलही, गोठ बात करे बर। तो देख सकथो ये तरफ रखे है बाटल ला, जो कितना दूरी में रखे हे मन हा। तो बताओ भैया, ये कितना दूरी में रखा है? भाई, ये 7 नंबर के हरे पहली सब, हाँ, 7 नंबर के, ओकर बाद ये 11 नंबर के दूसरा बोतल, तीसरा बोतल 14 नंबर के और पांचवा बोतल है 20 नंबर के। ये नंबरिंग का चीज हुए है? नंबरिंग ये हरे, हमन ला वहां से गोला थ्रो करबो, चाहे हम वो बोतल रखे टारगेट हिसाब से, अगर 7 में फेंकबो, 7 के लायक तो 7 नंबर मिलही, 14 के लायक फेंकबो तो 14 है, ओकर बाद 11 के फेंकबो तो 11 है, ओकर बाद 20 है, ऐसे टाइप में हावे। तो बताओ का अभी तक अभ्यास करत हो, कतना तक फेंक डालथो तुमन हा? हमन भाई अभी तक समथिंग समथिंग 14 फेंकत हन अउ कोशिश करत हन 17 तक लाए के, हो जाए ठीक है, नहीं तो 14 तो आना तय है, ऐसे है। तो अभी फिजिकल मन के आप मन के कब हावे अउ कब है अभी फिजिकल हा? फिजिकल हा, मतलब सूचना के मुताबिक पता चलत है, कोई कोई सीनियर भैया मन हा जिस बतात है चुनाव के बाद होही करके, तो मई जून के आसपास होना चाहिए करके मेहनत करत हन, धीरे धीरे लगे है। तैसे ये पुलिस लाइन में ही जाए, कैसे एकदम शौक लग गए आप मन ला वो? अब का है, ग्रामीण क्षेत्र के मन तो उसने जो रथे, फौजी में जाए के चाहे पुलिस में जाए के, तो वही सब ला देख के मन लगे है बचपन से। और का है, देखते छन सब ला। तो ऐसे गाँव के तीन चार भैया है जो लग गए है भविष्य में, वही सब ला देख के प्रभावित हो हन। तो तीन चार झन भैया मन कुछ सहयोग यहाँ करथे गांव के लइका मन ला कि लगे बर कि कुछ ऐसे कुछ है? नहीं, करे बर तो करत है, कुछ कुछ भैया मन फोन वोन लगा के बताथे कि करत रहो यार, मेहनत मेहनत होही, आज नहीं काली होही, यही टाइप में करथे। तो वही सब बात बात करत हन भैया मन सन, और लगे हन अपन मेहनत में। तो भैया हमारे लंबू भैया है जो बहुत ज्यादा हाइट के हवे, और भैया मतलब इतना दौड़थे, इतना दौड़थे, अगर दौड़े ल देखो तो एकदम खुश हो जाओ आप मन हा। तो भैया आप मन बहुत दिन से ट्रेनिंग करत हे सुने रहे हो, तो कैसे का बात है यहाँ? नहीं, करत रहो बहुत दिन से, बीच में गैप हो गई से, वैकेंसी नहीं आई, तेकर कारण अभी फिर चालू करे हो। तो छत्तीसगढ़ सरकार अगला 5-7 साल बाद जिला पुलिस ला निकाले हवे। हाँ। का बोलना चाहत हो भाई एकर बर अपन हऊ? अब तक जिंदा रहिसे, अब तो साथ साथ आगे, साथ साथ सरकार ठीक निकाले, अच्छा लगा। तो आप मन के का, ए बार का प्रयास रही कि? ये बार तो डन है। जी जान पूरा लगा दे हो आप मन। जी। संगवारी हो, गोला फेंक होथे जिला पुलिस में, तो जिला पुलिस में गोला फेंक तो भाई साहब धरे गोला फेंक, तो पूछथों कि गोला फेंक में मन हा कतना किलो के रहिथे और कतना दूर मन अभी अभ्यास करत हे, तो फेंक चुके हे और फेंकने पर अभ्यास करत हे। तो भाई साहब, ये मन बताओ कतना किलो के हरे यहाँ? 7.5 किलो का गोला है। हाँ। और 16 पाउंड का। तो भाई कितना दूर तक फेंक सकते हो अपन? 7.5 मीटर अभी जा रहा है। अभ्यास में कितना दूर तक, कितना दिन से अभ्यास करत हो? ये होय 15 दिन। तो ये तरफ से देख सकते हो संगवारी हो, ये हवे अपन के आप लोग दिखात हो मैं, हाँ। भाई मन हा अभी गोला फेंके बर तैयार हो गए हवे। और एक चीज अउ बता देता हूँ, गोला फेंक के 16 पाउंड के गोला हवे यहाँ। और अमन अउ बता देता हूँ कि फेंकथे मन कैसे, और पुलिस ट्रेनिंग मतलब जब होथे ट्रेनिंग में तो किस तरह से पकड़े जाथे गोला ला, देख भाई फेंक के बताही अभी। कतना दूर तक अभी भाई अभ्यास करत हे फेंके बर। तो देखो या तरफ से एकर मन के है ग्राउंड है, ओकर तरफ से फेंकही तहनी मन हा। ये भाई साहब चालू हो गए। ये लगभग भाई साहब फेंके हवे वहाँ 14 करीब करीब है नंबर। कार के सामने जो वो ये जो दिखत हे ना, वो हवे 7 के है और ये हवे 11 के और ये है 14 के। बहुत दिन से तैयारी करत रहिस हे और ये भाई साहब शादीशुदा, सोच सकते हो आप मन हा, अब बहुत ज्यादा तब मेहनत करथे यहाँ। अब देखे कर गोला फेंक, जबरदस्त फेंकथे गोला ले हा। ये देख सकते हो, ये 11 से पार फेंके है। अभी एक भाई एकर से 16, 14 फेंके रहिस हे। इन भैया जो अपन फिटनेस बर जाने जाथे गांव में है, अब देख गोला के कहाँ से धरे है, देख हाथ दिखाओ भैया, आप लोग गोला किस तरह धरता हो? पांच उंगली में पकड़ना है भैया, ये गठान है हाथ के, तेखर ऊपर से, और अंगूठा पीछे रही, ओकर से ग्रिप बनथे। फिर फेंक के दिखात हन कतरा जाथे ते। अब देख भैया, अब ज्यादा दिन तो नहीं होय फेंके। नवीन भैया का अभ्यास जोरदार चलत हे। ओ सबसे ज्यादा भैया का भी हवे, नवीन भैया के फेंके है लगभग लगभग यहाँ 17 फेंक चुके हैं। ये यहाँ 17 कर गोला नंबर है। कहीं मत करो। हाँ, ये दे भाई। ये भाई रोशन भैया है, जो बहुत जोरदार फेंकने वाला है। एकर अभ्यास डेली चलते रहिथे। और ये लगभग 14 फेंक डलथे यहाँ। तो गोला फेंक बर दूसरा नंबर तैयार होगे हमर भाई मन ह, देख सकत हो। लंबू भाई साहब होगे तैयार दूसरा नंबर फेंके बर। और हमन आथन यहाँ ट्रेनिंग में, तो भैया मन ला देखो, ट्रेनिंग बड़ा जोरदार करथे। अब देखथो हमन गोला फेंक ला फेंकत हवे, मैं लंबू भैया बहुत जोरदार फेंकथे। ये देखो, 20 नंबर के ट्रेनिंग हाईएस्ट नंबर है। अभ्यास 20 नंबर। ओ भैया लाला साहब, ये ऐसे कूदिस हे कि है ना, अभी एक लंबी कूद हवे तेहा। ये लंबू भाई साहब तो पूरा लंबाई पूरा फायदा उठा लेथे। बहुत मेहनत है बिना हाथ वाला में। ये है 7 फीट और अभी भाई साहब चेंज करत है नंबरिंग। चल, एकर तो बना के चला। ये है 11 फीट के लंबाई है और भैया मन अभी करत है अभ्यास। और देसी जुगाड़ में है, गिरन तो लगे मत बोल के पेड़ ल डाल के बना हवे मन ह। संगवारी हो तो यही तरह हमन ब्लॉग ला हमर अंत करथन, मतलब रोकथन। और वो वीडियो मन अच्छा अच्छा लगही तो वीडियो ला देखहू और लाइक करहू और भैया मन ला सपोर्ट करहू कि मन ह बहुत ज्यादा मेहनत करत है। और कुछ कमी होही तो ला कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।